सिंध धरती जे भलोड़ शाइर सोलंगी यूसुफ जो नज़म ऐं सामारो मोरी खां साजिद अली शर जी चूंड। खिली दिलबर खसे दिलड़ी छॾे जल्दी छो वेंदो आहे, चयो माण्हुनि ईअं मूंखे वॾनि शहरनि में थींदो आहे। चयो माण्हुनि ईअं मूंखे वॾनि शहरनि में थींदो आहे। वणे मूंखे न माण्हू ॿियो ॾिठमि अहिड़ो, न राणो ॿियो तलब ऐं तात तंहिंजी आहे, बिर ऐं बात तंहिंजी आहे। हा वणे मूंखे न माण्हू ॿियो ॾिठमि अहिड़ो, न राणो ॿियो तलब ऐं तात तंहिंजी आहे, बिर ऐं बात तंहिंजी आहे। फिरनि फेरा घणा दिलि ते, ग़मनि घेरा घणा दिलि ते, सरे न सोचियां साथ इहो ॾुखड़ा छो ॾींदो आहे। चयो माण्हुनि ईअं मूंखे वॾनि शहरनि में थींदो आहे। हा खिली दिलबर खसे दिलड़ी छॾे जल्दी छो वेंदो आहे, चयो माण्हुनि ईअं मूंखे वॾनि शहरनि में थींदो आहे। चरी दिलड़ी नथी सम्झे किथे दिलदार जो दर्जो, हा चरी दिलड़ी नथी सम्झे किथे दिलदार जो दर्जो। अञा पढ़ियो न मूं आहे पटीअ में प्यार जो दर्जो, अलफ बे में पियस अटकी ओखो इज़हार जो दर्जो। दिलासनि जे बजा दिलबर फटे दिलि छो फटींदो आहे, चयो माण्हुनि ईअं मूंखे वॾनि शहरनि में थींदो आहे। हा खिली दिलबर खसे दिलड़ी छॾे जल्दी छो वेंदो आहे, चयो माण्हुनि ईअं मूंखे वॾनि शहरनि में थींदो आहे। खिली दिलबर खसे दिलड़ी छॾे जल्दी छो वेंदो आहे। जुदायूं जे छॾे जानी पिरी लाहे परेशानी, हा जुदायूं जे छॾे जानी पिरी लाहे परेशानी। मञे मुंहिंजी त महिमानी पसाए पाक पेशानी, सॼा ॾुख दूर थींदा कंदो अल्लाह आसानी। हा सॼा ॾुख दूर थींदा, सॼा ॾुख दूर थी वेंदा कंदो अल्लाह आसानी। कॾहिं त सोलंगी यूसुफ ॾिसे सुहिणो सॾींदो आहे, कॾहिं त सोलंगी यूसुफ ॾिसी सुहिणो सॾींदो आहे। चयो माण्हुनि ईअं मूंखे वॾनि शहरनि में थींदो आहे। खिली दिलबर खसे दिलड़ी छॾे जल्दी छो वेंदो आहे। हा खिली दिलबर खसे दिलड़ी छॾे जल्दी छो वेंदो आहे, चयो माण्हुनि ईअं मूंखे वॾनि शहरनि में थींदो आहे। हा चयो माण्हुनि ईअं मूंखे वॾनि शहरनि में थींदो आहे।